खोली है आई बोला मत ये कपना ई कहां बिया का कहे बन रे दादा नती माइन मजा कइलो कि सबक माइन मजा कइलो सबक कि रे सबक जगता मार के तार चनौर फोड़ दे हम हो दादा अभी जान कन्या केने बड़ू हो हाँ मम्मी जी सुना बोली आओ तो कनी ना घरे में रहबू आय जब जाना ताऊ तो खाना उड़ा गइल बा सब कोई हतने तनी दोपहरिया में हतने तनी खाला तो तारा अपना मने ना बुझाइला तो कुछ पूछ के बड़की ले बनवा ली थी कर ली बना दे का बनाई अब जा हाथ में आलू प्याज काट के पकौड़ी छाना तो बेसन लेके धो देल बने अलमारी पे ठीक मुंह काहे बनाओ तो वैसन पेट में मुरता तो पेट में मोड़त तो घर में लोग लाइटिंग घरे के बोला ही जाके कोई आवेला एगो रही दूसरा घर नहीं तो लाइटिंग नहीं के कछैले रह के राती के बेरा ताके के हमरा घर तो उ नहीं के खात रह जात रह अपना मन के हमरा घर कामन चीज के कमी बा कुछ के कमी बा कुछ के कमी नहीं के जाय दी बना दे तनी थक जतनी काम करत करत मम्मी जी इतना ना लंबा परिवार हमार नहीं ना नु रहे वैसे भी मुझे काम ना करत रही अपना गाँव में तो उस नैहर रहे तो जे काम ना करत रहो ससुरा ह ससुरा में काम करे के पड़ेला बुझाइल ना आ कतना काम करत थक जो खाना बनाए में थक जतड़ू तार माई ना सिखैली भौजाई ना सिखैली तो ससुरा में जेबू तो खाना बनावे के बउगे आय के जम हम का जानत रही के इतना एथी होत रहे कोई जाने ला कि इतना परिवार के खाना बनावे के पड़ी आ वो चूल्हा पे तो सही हमरा ना बनावे के मन करेला सब कोई घरे गैस बा इंडक्शन बा रौरा घरे चूल्हा बा तो चूल्हा बा तो गोइठा गोबर बा हमरा घरे तो चूल्हे पे न बनी आय तो बड़की काहे ना दीदी अपन बाबूजी ले कहलू तो हाँ ये बाबूजी एगो हमरा के गैस चढ़ा दा हमारा ये गैस के काम बा तो बड़की दीदी ना कर दे बड़की आहो तेरा लाज नहीं खेला गो तू तारा से बड़ नहीं है तार गोतनी नहीं है माने ऊ खाना बनाइए तू बैठल खइबू कहलू तो कहलू कहबो मत करियो ठीक ना जाके बनावा जल्दी न तो बुढ़ऊ यहाँ तो बात कह दी है ना देखेला तो तू नया नोचर बाड़ू की पुरान बाड़ू बड़की के तो छोड़बे ना तो तारा के केना गली में छोड़ियन काची बनावे के बा बोली पकौड़ी चटनी बना दा आ सब कोई के दे दिया चाय बैठा दिया ठीक बा ठीक ना काहे मुंह बनाओ तो ठीक बा बना दे तनी ठीक बा हम जाता नहीं जल्दी बनावो काती कहां भी बड़ा की का के पकौड़ी सनम आलू प्याज करी तो ना सुनैला तो ना गर्मी लागता आई लोग के पकौड़ी बना के खिया इतना हमार माथा गरम हो जाता ना का कहे के होइसे जीवन चावल जरा एक दूसरा कह के ओ बुझा तक कितना भूखे रह जाए तो मर जियन जा हर दिन बुझा तक नहीं खींचा खइले एक बेर ना खइले आदमी तो मर जाई अब चूल्हा बोझा पकौड़ी प्याज मसाला पीसा आलू काटा कहाँ बाबू नहीं तो नू तो कहती कि तू ही बना के खियाओ हम ना बनाई माथा हमार गरम हो जाता यूं एकदम ना का जाता हां बतावा हो राती के लिट्टी ऐसे ही फेकाई लागता टुए खाए लगबा ना तो बालो बजा के ऐसे दे न रे मम्मी हम खा ली दे न रे माई हम खा ली हूं ऐसे मैं फेका जाला हूं बाल बचाओ रे हमर ला आइल का दहिया करे तू चुट्टी बांध देना बराबर अच्छा ये तू बता गदहा भगल लामा हो गई बड़ी तोरा बार नहीं के बने आवत रे दू चोटी बांध बार ना बने दू चोटी तो कैसे बनी कैसे पीछे चल जाई चोटी आता बा हां ना वैसे मांग फार पीछे में है खाली कांटे लगा लेते हैं तब जो सर जी मरी हम नहीं के जानते और स्कूलियो ट्यूशनियो में दू चोटी बनवाओ तो जैसे सब कोई बहान का चुटे जोठी बटे तो ढेर और हर मत कर जा दे चोतनी हम सही जो यार नहीं है मन तो खा बाली झखुरा का बाली झखुरा खाल मसे को कइले रहे लेके दमी बाने आवेला बाहर ही लेके आवते हैं बैठ मैंने निकाली तो ट्रेन से बैठ जाई हम तो ई वाला होके वाला बा हैं रुक ना बोला के नौवा के धके तोर बरवा कटवा हां कटवा दी तोरे बरवा काट दे सुतला में हमर बार ना कटनी बांधे इधर के हो शौकीनिए में से कइले बालू छिलवा दे रुक से रेजर लान के हम ही छिड़म तोहर बारू हां
तंगे तंग क के एकदम अगे लगो बाल बच्चा थैले बारन दादा मार ढीले पड़ल बेसन ढील कबो हेर लेना गोबरा मुंह तो तू करतलू ना गोबरा मत तू करतड़ू ना दादी ना करले तू करेलू बोला भी ढेर हमरे हाथ में भाई अभी ये समझ चर मनी कबार दे पारवा मोए के अरे काहे तू खुआवतिस रे पैसा पैसा दिए बरा स्कूल में जाके फीस जमा करे के बा ट्यूशन में बलुक अब परसों दिन कुछ दिए रहे वो तो कॉपी किताब किने खातिर लेगो रही एकदम तंग क के माई हमार रख देले बड़ू हां को रख देले बाड़ू खाली जियल मुश्किल एकदम बाल बच्चा दादा हो दादा नन्हे पता उहे हाल बाटे सयान जवान बैल तौनो उहे हाल बाटे हैं हां जवान हो गनी बियाह क द बियाह कदी आय बिछतो होइबू कोई ठीको नहीं थे देख मरिया खीस मत बराओ भले बांध चाहे मत बोलो अंट बंड मत बोल ठीक बा ढेर तो बोलिया एथु दटे अरे मर्दी कपड़ा पा हैं तो गा चार बारी मार दे मारा तड़ू हो हां तंगा जाइए बेटा जी को देख लइका पीछे दिए बाकी बियाह करी इसकर ये कुल मतारी हो के तू कहबू त का करी लइकिया अजी बहंगवा हो गया अभी तले बाहर लेके बाहर नहीं आवते का है तू अभी आई रहू अपने माई के कुथिया में लेकार सीख के बोला ना बोला बता कहबू आ तनी जा के छोटकी संग करवा धरवा दो ई कुल का करवाई अरे एकर ना बार बन है माटी के तेल छिरी के मैं आग लगा दे बंद अच्छा एक बार कोई में। बा ना यो समझ आग जाइए लगा देबू तू ही तंग को के रख देले बाड़ू एकदम में दे दे हैं दू चोटी रे बुची हां ठीक बा एगो बेटी तारिये देवे से त बोरिये देवेली स तब अपना माई बाबू के तू एक ही बाड़ू तो तू काहे ना तार बोल नानी कहले ना खाली भई चरावत रहे घर के एगो काम ना करत रहे हां तो वो कर तू वो नहीं खींच करत भई खाली का भई परिवा नहीं की मांग भई काहे के माँ जी हैं मतारी जकर हतना जवान सच्ची बिया आ मजबे करबे करी नहीं घर में केहू ना रहल परिये हरे गई तो कइले रहे हाथ बैठल न रही जी देखिए हमर बेटी के सहकाई मत रहुआ ठीक नु आई मत बड़ी तोहर बेटी भइल बिया ना मन पर मरती पूरा देख रहा था मोरा पूरा बेटी देख बिया के मारता हूं हां खचैन कहां के काहे खातिर ओकर बिया चलिस रहते तोर बार गोहा के त हमरा ना कहे के चाही हम ओकरा भी ना सुतब तू ही बार-बार भेजिस तोरा भी सुती रहता तो कहि ना तो तोर बाबू नहीं खन त अकेले सुतते त जो जाए त सुत जो ओकर ना हम ओकरा भी ना सुतब मत सुती हमारे भी सुती हम तोरा भी सुतब ओनी त ढेर गांव मत घूम कहाँ घूमी ना रे खाली रीता घर तो जानी अब केकरा घर जानी पढ़े लिखे पे ध्यान दे ना त क दियसन बिया त हम नहीं जानो तोर बाबूजी ये बतिया कहता तो ओकर बिया कर करम बिया अभी बिया करम कावन ची चोटिया ले ले बड़े रबर ले ले भाई दे बाहर है दिखाओ तो खुले आई क दियसन डाइन बस ठीक कर दे त चोटिया के कोई दे बान चोटी कर ये करम तू करब साड़ी पहनावा हमरा के ये रह गइल बा अब हमारा से काम ना होई ठीक बा जाके अब पकौड़ी छानी कुल चीर चार के रख देले बानी अरे पगली जान दे पगली का कैसे जानी हसन राती में तेरे गोद दबावते भाई सब सेवा संस्कार करते बनी अब साड़ी पहना के अब चूल्हा चौकी मत करवाओ तो अगर ये मातारी जान जाई नु तो मार के मुंह फुला दी हम जान जाई हो बका बका कम करी ठीक नु हाई ऊपर उठाई और लाउ जले खा लौके के ना चाहिए तारा की ले आवता नी चूड़ी चूड़ी हाई हो गईले हो गइल ले ले आज चली ठीक बानी नु चूड़िया एगो लिया देम नु तो चूड़िया पहनले हम तो रोरा नेथी हो जाई बोल भाई मेहरारू हमरा अस्कत के मोटरी बिया नु देख के काम करे के मन नहीं करत आ कहती के सड़िए पहन लिया हमरा भ के काम कर माई जाने के पतो ये काम कर दिया आई जाके पलंग दूरी है लाओ का करब सही में बाबू मेहरारू से दुनिया कबो हारल बा हरबे करी ढेर लोग निमनी वालों बहन में गुलाम बने गुलाम रहे के परी ला देलो आई तो बैठी था उफ पान के धोइले रही हमरा में बड़ होत रहे तो पेनी तो है हो जाई नु नापी जल्दी जल्दी तू सर ले आई धारी होने कथा कथा नहीं कोई ना आई हाय पेनी तो घुस गईले घुसता हो घुसाई का घुसाई हमरा चूड़ी पहने के ह पहने के चूड़ी तू जौन तू करम करवा दो हाय कितना सुंदर लागत नहीं बाकी कुछ कही बाप बाप ए
घुसाई घुसाई लगा के करुआ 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 तेल हाँ बाप धरी असाई बाप हो बाप असाई का फसाई हम का फसाई है लाड़ी फादे जल्दी करी होय निकल घुसा तो लगले छो दिनत पे नहीं चूड़ी रह दिए हाथ में मुदले रह जाई रुक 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 कइले बानी लगले कोकनो हाँ, चिलाई हन के हाँ, छान देली हो गए और घुसले का ना हाँ चली उठी बाप हो उठी बाप उठी अब क्या करेगा बताओ उठी पकौड़ी छानी जाई फेट फाट के थैले बानी ए छानी छानी लगले रह माई गई हन लाव गुगतानी कैसे था हम आ हे तारी रखे बैठे के हे तारी हमारा लेखा अरे गोड़वा के बारह वाला को कह रही बार को हिस्सा जाम गुड़ में करा नहीं खे देखे के कोई ना देखी चली ऐसे मुंह ना लौके के चाहिए चली उठी अरे उठी ना जातनी सूते ठीक बानू जान मोर मैदान कर के तो कोई करो में साड़ी पे ये उठी हम करवा दे चली ऐसे हटाई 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 अभी हिस्सा उठा ले तो पहले अब आई तो मन गौ साय लागो गर्मी लगा था तोनी के कैसे पहले उस साड़ी पे हम बर्दाश्त होता हे नहीं आई गिराई नीचे हैं सॉरी या गिराई अरे वही तो अभी आगे आगे से आई तो मैं चढ़े से गिरा ले बे चली पकौड़िया छान दी ना तो गो आगे भी बैठ के हम ना कुछ करम चली तो चलो अरे बाप कौन आवाज लिखे दादा का करब हा मजा तो कराही तावते बाकी बड़ा दांच लगता दादा हाँ ए मैं लसरी आ जा यही पर दू पैक रही तो मार के कराही था ना धुन कलछुल फेरती कराही में हाँ बतावा मेहरारू हमार जाके पलंग तुरती है आए हम जा ओकरा बदले में साड़ी पहन के हम खाना पकौड़ा पकौड़ी छानतनी है रे नसीब का भगवान कन्या कन्या आयु दादा आ हेरा मामा ए मौगी भीतर घांग काहे बनल जाता हो आई दादा एकदम लबरा है हो का हो आय मैं बुझाता के झरलू तो बचिया ए दीदी जी का तोरा वजिया में का भइला रे आय ठंडा पिया दे तवन का बेटा हुआ राती खानी पी ले रही थी के थी ए सपराइट माजा अच्छा तो यही से भइल हटुए हां गला जाम हो गए दीदी नीमक तनी चीखी त तनी पकौड़िया में नीमक बाकी ना अच्छा चीखो तनी धर ले आ कहनी कि कहां बेटवा कहां गइला हमन हां बेटवा कहां गइला हमन उहा के हां पाइप लेके मोटर पर बिया पटावे गोल बनी अच्छा हाँ तो वो देखे के बाद अब मार झरले का बाड़ी रे एकदम दिन पर हाय रे मामा घूग का तनले बड़ी के हटुए ना बाबूजी हरी ना हमरा के त का घूग तनले बैस रे जानतनी हां हम घूंग ऐसे टनले बनी हां ये जो पूर्णवासी हो पूर्णवासी के जो भी हम कराही कोलछुल धरी ना हां तो केहू के मुंह ना दिखाई ना अच्छा हाँ हाँ तो तोहरो होके मुंह दिखाई कब 5 बजे के बाद 5 बजे के बाद मुंह दिखाई कर हो गईले तो कहनी ना कि निकाल के अचार को पकौड़ी ने मम्मी जी के दे दा आ बाबूजी के दे दा जतन ए प्लास्टिक में कर द ठीक नु दीदी जी आय रहुली है प्लेटवा में रहुआ खचर खचर खाली ई कौन बोली बोला तलू हो आय कैसे कैसे बोले लगा तलू कन्या आई दादा ई का कर दड़ू हो बड़ा चूल्हिया के हचिया लागोता है दीदी जी ए बचिया त लागी नहीं आय कहनी ना हां कि चटनिया पीस दे तनी ठीक बा ठीक आ है तू बनाव हो गईले हो ये कोई बाप हो गइल नु। छान देता नहीं हां तो निकाल के दे दा बुढ़ाओ के ले जाके दिवा दीही ठीक ठीक बूची ठीक जैसे। ठीक बाप बाप एकरा बोहनी का मोटकिया के थसक लिए जे बस हमारा महटिया की अब जाई काहे के जाए जाओ बाप तर में पसेना मन होले साड़ी में है चलो हो अब ऐसे जल्दी जैसे निकल देता हम प्राण हमर निकल जे होल पकौड़ी छनाओ चाहे मत छनाओ जा तनी मेहरानू के कहूं जगह आओ तनी कहूं जो तू अब देख हम छान देनी कन्या केने
ओय मैया कैसे सुतल बे दादा। हे हाँ थोड़ में कर बाहर कैसन बा। हे पाइलो ने के पहले बिछियो कुल खोल के रख देल बिया। कन्या ए कन्या अरे भाई अरे हाँ मम्मी जी बोली। मम्मी जी बोली नती हम पैदा कइले बानी हते चुके पोस पल के हते चुके कइले बानी हमरा बुझाई ना दुनिया के चरेबा हमरो के चरा देबा ई कुल का कइले रे ई कौन ढांचा अपन अरे आइले बाप बड़े रे बाप। ई कौन ढांचा हेने आओ का कइले बड़े ई साड़ी पहने के मन करता साड़ी? आय ए नती नौकरी बाहर भीतर नहीं जाए के मन करत आ घर में चूल्हा चौकी करे के मन करता। हमरा साड़ी के पहनलो सा साड़ी के पहनलो तू पहन बड़े हमरा साड़ी ओय कजरा के कइले बा रे कजरा के कइले बा पहले बता मजाक माई ठीक नहीं के हम पहनल बानी साड़ी रे चला में पहना दो टिकट सही सही बताओ छटके छटके हेने निकल हेने आवता अरे दादा ओली दादा हेने सुन हाय को का डेरा में चले बैस रे हाय सुतर है नींद लाग गेला खनी खनी खिली आ पूरा शटर उठा देनी है कोनी घर में जाके सुती। अरे का बते अरे न ते का बते रे जी हमार हाय काबू साड़ी काहे पहले उ अतना ने के आदमी जाना त हाय का काई घर में नटंगी करतो सन का भइल बे रे माई का भइल बे रे हाय नतिया ये साड़ी पहिर के चलते दादी का जाने हो केने गोल बिया हम नहीं जाना ये कुल घर में नौटंकी तो तेहू घर में बाड़ तोरो मतारियो घर में बिया कहू कुछ जानते नहीं क्या कौन पता खोली है आई बोलाओ मतारिया का पना कहां बिया का कइले बन रे दादा नती रे सबक जगता मार के तार चनौर फोड़ दे हम अभी जानतो नहीं खता काहे ऐसे मारत है हमरा के हां काहे मारतनी मारे वाला हरकतवा करतड़ा है क्या कइले बाड़े जुआ के मत मार के हमरे काम करे के मन ना करत त कोनी के हमरा बदला रौरा साड़ी पहन के हम बन के रौरा काम करी हम मन के रौरा काम करी ते जींस पहन के जैतिस बहरी कमाए इहे कुल घर में नौटंकी होता तू कहां रहलू हई साड़ी पहिर के घर में काम धन करे पकौड़िया यहां के छानत रही तो एक तबीयत खराब है जी हई बेटा हुआ पकौड़ी छानत रहना हां हां अबे कहत नहीं के आवाज तारा बदलल काहे होता हो कने त दीदी जी स्प्राइट न पी ले हरतिया में पिया दे रही है के स्प्राइट न ते पीले स्प्राइट कना बेटा लहठी चूड़ी पहन ले बने दादा लागे शरम नहीं के तनी का बोले बना तू का बार बोल बनाई हो राम जे लाज एकदम तारा चाचा कहीं में लाज लागत हमरा तो छाका हो का आय मेहर मौ हाय न खटकिन बिया एकर माइयो से नहीं कइले होई तब नु नतिया के कइले बिया ई एकर बापो से कते हमर लगा ले हवा ए रामा मोग बना देलु हमरा के आय घर में ये कुल ड्रामा करा जा यही ना ड्रामा कर दे जी हम कम से कम तारा तो देखे के चाहिए न हो तो रही तो बोला कहतो कि ए मां ए दादी जींस टॉप पहना के सब में रहन के कह जा जा खेत में बाहर काम करा जा आ जितना मर्द लोग बाहन जानो कह तो घर का खाना वाला बना के दुगा पहन के हां तब ये कुल नु होई ये कर होया घर में देखा दे कैसे मुंह बन ओकर मुंह लेकली बोली निकलता इतना हमरा गाढ़ा मत है तक छोट है तो बनियार का होई आहो तक पहाड़ हता उ आ चाची त कहां काम कर जाएगा कोनो खेत बाजार काम कर लू कि गरु माल करे लू मैं के खुलात है तोरा बाप भी अभी हम फोन करत लगाओ फोन या तने फोन ए भाई रे का अरे अरे हैं अही ए रामा ऐसा तो हम देखल ही ना रहनी ही मु जानू तो ऐसा ही कर ऐसा नहीं कर सिखल सीखी हो ओए नो सीखी हो ऐसा ही तू घर में करते तो हम ना कराम है ना न कोले में खाली हमरा के मारे ली का बाद अब झखुरा थिनु झोटवे में आग लगा देता तुरंत अस्थिरा जीबू